मेहड़ वफ़ाक़ी वज़ीर खेलदास कोहिस्तानी मेहड़ भरिसां ॻोठ अघामाणी पहुतो, जिते हुन मुस्लिम लीग नून जे ज़िले सदर अल्ताफ़ हुसैन अब्बासी सां संदसि भाउ जे लाॾण ते ताज़ियत कई। इन मौक़े ते प्रेस कॉन्फ्रेंस कंदे वफ़ाक़ी वज़ीर खेलदास कोहिस्तानी चयो त वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी कोशिशुनि सां मुल्क तरक्की कई आहे। जंहिं वक़्तु को बि वज़ीर आज़म शिप लाइ तयारु न हुयो, उन वक़्तु वज़ीर मुस्लिम लीग नून क़यादत मुल्क जे बचाइण लाइ वज़ीर आज़म जो उहिदो क़बूल कयो हो, जेको हिकु चैलेंज हुयो। हुन चयो त मरियम नवाज़ शरीफ़ पंहिंजे सूबे जे माण्हुनि जी ख़िदमत करण जी ॻाल्हि करे थी, उनखे ग़लति रंग ॾिनो वञे पियो। अगरि हुननि खे मुक़ाबिलो करिणो आहे त मरियम नवाज़ जे कम सां कनि। मरियम नवाज़ सुपर वज़ीर आला साबित थी आहे। संदन बहितर कम ॾिसी मुख़ालिफ़ बौखलाइजी विया आहिनि। इन मौक़े ते वफ़ाक़ी हुकूमत जो सिंध लाइ तर्जुमान राजा ख़लीक़ुज़्ज़मा अंसारी, अगणो MPA सोरठ थेबो, अगणो तालके नाज़िम अब्दुल वहीद कलड़ो, नूर छुट्टो समेत मुख़्तलिफ़ अॻुवाननि ऐं पार्टी उहिदेदार गॾु हुआ। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।